दैवा भाई हो ईश्वर मेरे भागवान। दीन गुरु होइते रे दाइबा आजु दिन सहाय हो। दीन गुरु होइते रे दाइबा आजु दिन सहाय हो। जय महादेव। स्मरण हो करिए लीला सुर सार हो। तोहरा चढ़ै हो देवता मुर्गा कुरबान हो। तोहरा चढ़ल रे देवता मुर्गा कुरबान हो। उतराई शरण हो करिए पाँचो भैया पंडा हो। तोहरा चरण हो लाडुआ मिठाई हो। तोहरा देखिए जैसे आपका बीच में सुन हो जाता है। ए, कल के बाजा वाला नचनिया दोनों भाई, बाजा वाला के बहू नैहर जाए, नचनिया के बहू घर जाए। अरे तोरा भौजी के नंगड़ी मोटारा बढ़िया से बाजा बजेबा, नहीं तो भिन्नी खाली 500 गिनी के देबो। बाजा वाला बंद करो तो ढोलक वाला चल। देखिए ऐसी ढंग से आप लोग शांति बना के रखिए। जितना आप लोग शांति रहिएगा उतना अच्छा रहेंगे, उतना हम लोगों को मन लगेंगे और आप लोगों को देखने में भी मन लगेंगे। है रे केच का हरका बॉल वाला छोड़ा। देखिए 2 मिनट के लिए आप लोग दीना भद्री का नाच देखिए, उसके बाद हमारा सीन तैयारी है। आप लोगों को भी हमारा सीन बारी बारी से चलता रहेगा। हाँ सरकार, यही समय के बाद कलयुग के देवता रहे बाबा बजरंग बली। ये कलयुग में देवता बाबा बजरंग बली। हर चौकों पर देखो जितो देवता भेले बाबा बजरंग बली, आ सब देवता भेले मरली। सरकार बाबा बजरंग बली जब बिहठी सबौर से उतरले, जब भागलपुर पुल टपले, जब विजय घाट में ओकरा देखै छै, हो सरकार विजय घाट जब टपले तो धर्मपुर घुसले। विजय घाट टपले तो धर्मपुर में घुसले। धर्मपुर में झिंगा लताम प्याज भुट्टा भर्री सबके बाबू गिराए दिलके। सरकार सबके गिराए दिलके, भुट्टा भर्री झिंगा लताम प्याज अलगाए दिलके बाबा बजरंग बली ने। समुच्चा गांव के लोग विचारैया है हो बाबा बजरंग बली यही नो अन्याय कहने करे छियै, चलिए अपने के बीच चौक पर बैठाए देबै। बीच चौक पर बैठाए देबै अपने के। अय्या के बैठल त टाका बाबा है हो तोरा देवा बनाइए बाबा। हो सरकार यही समय में जब सतयुग में अदीना भद्री जन्मले, अब अदीना भद्री दोनों भाई आ जंगले जंगल चली दिल के। हो सरकार अब दीना भद्री जन्म रे लेल गई जंगले जंगले चली। दीना भद्री जन्म रे लेल गई जंगले जंगले चली रे भाई। एक कंदरा वाला दू कंदरा भात पेटो ना भरतो रे दीना के बेटा। ये 2 मिनट का दीना भद्री का नाच है।